ठा लिया मुंह, चाल पड़े। मन्ने बेरा कित जा है। मन्ने न्यू बता, तन्ने न्यू बेरा माणस बाहर जाण लाग रहा है, तो पीछे तै क्यूं टोक्या करे? किमे काम करणा जाणदे, अच्छाई में ना जाणदे, जाके मंदिर में बैठेगा। अरे तो यो अच्छा काम है, यो कौन सा माड़ा काम सै? तो किमे काम क्यों ना कर लियो? एकला भगवान के कर लेगा, न्यू तो बता दियो। 24 घंटे उसे का नाम रटी जा। मैं तो न्यू कहूँ, तू भी रट्या कर नाम उसका। हाँ, ठीक कह है, मैं भी रटन लग जाऊँ इसका नाम, अर फेर ढूंढ का लगा दे ताला, और सारा कुणबा जाके बैठ जाओ मंदिर में। अरे ओ आंधा माथा आली लुगाई, मंदिर में जाके बैठने की ना कहंदा, घर ने भी रट सके नाम तो। जै या बात मन्ने कहे ना, तो खुद पर भी लागू कर ले। घर ने बैठ के भी पूजा पाठ हो सके, भगवान का ध्यान लगाया जा सके है, पर नहीं, तड़के पहले मुंह ठा के नै हो लेगा आगे ने, अर सांझ होंदी घर ने आ लेगा। खाण ने कड़े तै आवैगा? तो खाण ने खेत में होण लाग रहा। एक बात बता, सारा काम करूँ हूँ, खेत में भी जाऊँ सूं, सारे काम संभालण लाग रहा हूँ, तन्ने सारी चीज मिलण लाग रही, तन्ने क्यां की चिंता है, पहले तो न्यू बता। चिंता क्यां तै ना करूँ, मन्ने मेरा घर उजड़ता दिखा है। तू तो काल ने मोटा बन जागा, फिर मेरा क्या होगा? मेरी जिंदगी हो जाएगी खराब। बहुत बढ़िया सोच ले रही सै, तेरी जिंदगी खराब ना होवे, तेरी जिंदगी संवरण लाग रही सै। बावली, बड्डे स्याणे कहा करें, भक्ति में शक्ति हो सै, तन्ने बेरा सै इस बात का? जै तन्ने भक्ति करनी थी तो क्यों ब्याह करा था मेरे गेली? मोटा ए बण जा अर भक्ति करी जा बैठा बैठा उड़े। मैं तो नाट्या था घरक्यां ने, मेरा ब्याह ना करो। बोले ना भाई, परंपरा है तो चालदी आवै सै, ब्याह तो करणा पड़ेगा। धक्के तै कोई किसे का फेर ना कराया करे, ठीक सै? देख भागवान, देख, ये जोड़ूं हाथ, मेरे काम में टांग ना अड़ाया कर तू, मन्ने जा लेण दिया कर सुबह पहली, ना टोक्या कर। हाथ मैं जोड़ूं तेरे आगे, क्यूकर मान जा तो गुग्गा। अरे तो मानण लाग रहा, तेरी सारी बात मानण लाग रहा हूँ ने, कौन सी बात ना मानता, न्यू बता। मैं तन्ने एक ए बात कहूँ और तू वाए बात ना मानता, और तो के मानेगा? देख, मैं जीना छोड़ सकूं हूँ, लेकिन भक्ति ना छोड़ूं, ठीक सै? देख, इस आदमी के किमे बात की परवाह हो तो, एक तै लेकर लाख ती, किमे कह ल्यो, सिर के ऊपर का जागी, जणु मैं पागल हूँ। राम राम भाई। अरे राम राम। आ भाई। आ गए भाई। कित चक्कर मार रहा है? अरे उरे ताईं आ गया था। तो बोर बार करा था के, पाणी पुणी लग गया कि नहीं? बोर के एक कर लिया। अरे सारा सिमाना ए तो लीक के गेर दिया। जगह जगह खड्डा खोद के देख लिया, कित्ते कोनी सोळ बैठ रही पाणी आली। भाई तेरे ए साथ बणे है ना, तो लोग एक बार बोर करें हैं तो मीठा पाणी लिकड़ै है, तो खूब खेती करें हैं। वा तेरले टाइम में ताण लाग गई, ठीक है। इब किमी तो पाणी नीचे गया, अर किमी ऊं कोनी ताण लाग रही। मैं तो न्यू आया था, अपणे वो छोरा कित सै? अच्छा, छोटणा बडला? अरे बडले छोरे का जिक्र करूँ हूँ मैं, अमित का। छोटणिये तै मन्ने के लेणा है? तो बडले तै तन्ने के काम हो गया भाई, वो के तेरा बोर कर ज्यागा? हाँ, वो बोर कर ज्यागा। यो ही तो थारा भूल का थप्पड़ है, थामने कोनी बेरा। ठीक है, गाम में है ना, इतने भले भले काम कर दिए उसने, अर थम सुत्ते पड़े हो। जिसके भी जो बतावै है ना, सौ की सौ साची जा है। मैं भी इसे बात आया था, अक वो एक बार खेत में जाके न्यू बता दे ना, चाचा उरे बोर कर ल्यो, उड़े ही पाणी है। अच्छा, तो तू बोझा पड़वावैगा उस पे? अरे हम बोझा की कौन सी बात करे है, अर इसमें बोझा हो है? तो एक बात बता मन्ने, यो 700-800 फीट नीचे के सै, के ना सै, इंसान बता सके है के? तू तो आप पुराणे ख्यालां में है। मैं पुराणे ख्यालां में कोनी, पुराणे ख्यालां में तो थम लुट रहे हो। ठीक है, मन्ने जो देख्या है ना, देखे के ऊपर विश्वास है। भाई, हमने तो इसा कुछ लाग्या कोन्या। हाँ, इतना जरूर सै वो बडला छोरा थोड़ा है, भक्ति भक्ति कर ले, राम के नाम ले ले सै, इस तै फालतू तो हमने किमे लाग्या ना उसमें। अच्छा, किमे न्यू कहे, किमे कोन लाग्या, क्यों कोन लाग्या? अरे भक्ति में तो शक्ति हो है, अगला आराधना करे है, भक्ति करे है, जिद्दे तो बतावै है। अरे कोई एक आध बात उसकी साची होगी होगी, मुंह म्ह तै लिकड़ी होगी। न्यू कह रहे 24 घंटा में एक बात तो साची लिकड़े है, लिकड़िया ही होगी। तू उस बात ने रट्टे लगा के बैठ गया। 24 घंटे परमात्मा के ख्याल में रहे, और जो 24 घंटे ख्याल में रहे ना, वो सब किमे बता सके है। हाँ, बात तो तेरी भी स्याणी है भाई। वो न्यू कह रहा, मानना तो सब किमे है, ना मानना तो भाई किमे ना। आ गई ना भाई सच्चाई तेरे मुंह तै। भाई, जो सच्चाई है, वा तो कहणी ए पड़ेगी। देख, हाँ, तो मैं भी या सच्चाई ए चाहता हूँ था। अक मन्ने भरोसा है, वो कह देगा ना, उठे पाणी सै। चलो, बूझ लिए भाई उस तै, मंदिर कानी जा रहा हो तो, इब आ ज्या है किमे आध पौन घंटा में। चलो। चाय बनवा दूँ? ना, चाय कोन ना, गर्मी ज्यादा है, और गर्मी में डॉक्टर नाट रहे, हमला चाय कम पिया करे। हाँ यार, नींबू पाणी पी लिया, थारे तो नींबू लाग रहे हैं घणे। अरे नींबू पाणी कई बार पी ले, दिन में पाँच चार बार तो पी ले हूँ। इब न्यू तो सै कोनी अक भाई 24 घंटा पाणी ही पाणी पी। हाँ, या बात भी सही है, अति तो किसी भी चीज की खराब हो है। और परिवार ठीक सै ना सारा? भाई जमा मौज में है। हाँ पूनम, तू तो जमा ए भूल गई। देख, धोरे धोरे तो जाण लाग री, नू नी बोल ल्यूं। ना ए बेबे, बोलूं थी क्यां तै? तो बोल तो ले यार कम तै कम। आए, ठीक है तू? मैं तो ठीक सूं, तू बता, तू ठीक सै ना? हाँ, मैं ठीक हूँ। और सासू ससुरे? सब ठीक हैं। तेरे सासू ससुरे ठीक हैं? ए, सुसरा तो ठीक सै, सासू तो मन्नै नू लागै है जाण नै हो री है, वा कोनी ठीक। अच्छा जी। हाँ, तू तो आंदी भी कोनी बेरा लेण, आ जाया कर कुइयां तो। आए बेबे, क्यूकर आऊँ? मन्नै तो टाइम ए ना लागता और काम इतना हो जा है। और रही बात तेरी सासू की, वो तेरा जेठ झाड़ा लगा देगा, वो भगत बण्या फिरै। ए बेबे, के झाड़ा लगा देंगे, उसनै तो सारे दुखी कर राखे हैं। वा बेबे है, वा भी कती दुखी हो री है, सासू कती जाण नै हो री है। इब नू बता, करां तो करां के? ए बेबे, मैं तो डॉक्टरनी ना, अर ना मन्नै इतना ज्ञान, अर जो बात थी वा मन्नै तेरे तै बता दी। अर रही बात तेरी सासू की, मैं तो ये सीख ना रही अक मैं ये झाड़ा लगा दूं उसके। ए, झाड़ा की तो छोड़, मिलण तो आ जाया कर कम तै कम है। इसा तो किमे काम भी कोनी करना है। अर मन्नै देख ले, सब दिन घर का काम करूँ हूँ, फिर घेर का काम करण लाग री। अर तन्नै थोड़ा बहुत भी टेम ना लागता के? ए बेबे, तू कह है ना, तो आऊंगी टाइम काढ़ के। तू ना आवे, कै दिन हो गए तन्नै कहंदी आण। आ जाऊंगी, क्यों नाराज होवे है? चल ठीक सै तो आ जाइए। के और लाकड़ी तोड़े थी के? ए, लाकड़ी तोड़ूं थी। और नू बता, बाजार में कद गई थी? ए, बाजार में तो हफ्ता सारा हो गया। अच्छा, सही है बेबे, मन्नै तो 2-3 महीने हो गए, टेम ही ना लागता। चलेगी के? ए, कित? पर तो तेरे तै कित लिकड़्या जा है। सही कह, कोई बात ना, लगाऊंगी मैं टेम, फिर चलांगे दोनों। ठीक है, मैं भी कर लूँ जाके, हैं? ठीक सै तो। ठीक। भाभी, ले कैंपर भरवा ल्याया हूँ। यो काम तो सही करया, ले आए थामे। अर मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ, माँ का ध्यान राखिए, उसकी तबीयत आज ज्यादा डाउन है। अच्छा, दवाई तै आराम ना होया किमे? आराम कित तै होता, तन्नै बेरा, दिन भर उसकी किमे न किमे तबीयत डाउन होंदी जाओगी, बूढ़ी होगी माँ। तो डॉक्टर बदल के देख लो, के बेरा इसकी दवाई ना लागदी हो। दवाई तो इस्से की लागै है, लेंदी तो ठीक हो जा है, पाछै फेर बीमार पड़ जा है। ये भी के दवाई लागणी होई, दवाई लेवे इतना माँ ठीक रहे, अर छोड़ दिए फेर वाए बात सै। भाभी, बस यो यो हफ्ता लिकड़ जा है, अगला हफ्ता माँ नै फेर दिल्ली लेके जाऊंगा अर पूरी बॉडी का टेस्ट करवा दूंगा। चलो, यो काम भी ठीक ही हो जाएगा, किमे और दिक्कत पाई तो उसका बेरा पाट जाएगा और टेम तै इलाज हो जाएगा। हाँ, तो जिब्बे दिल्ली लेके जाऊँ हूँ। एक थाम ही हो, जब माँ बाबू का ध्यान राख ल्यो, नहीं तन्नै बेरा थारा भाई का तो घर का तो कती ध्यान कोन राखै, बस वो मूर्ति मूर्ति दिखे हैं, घर नै माँ बाबू ना दिखते जिंदे जागदे। मूर्ति कोनी भाभी, एक बात और है, पूरा गाम में एक ठप्पा और लाग गया अपणै। क्यां का? लोग नू कहण लागे अक यो भगती कोनी, तांत्रिकी करै है। अले, यो और नाम कढवाणा था, अर यो भी कढवा दिया। और देखो आगे के के सुणन नै मिलेगा। कोई कोन बोलण दे, नू कहा ये स्याणपत करण लाग गए, लिकड़ना भी दूभर हो गया मेरा गली में कै। तो मन्नै के कहो, थारा भाई नै कहो ना, उसका आगे मुंह माथा फूको, उसकै भी समझ में आओ दुनियादारी के कहे उसनै। अगला घर ही कोन रहो है, कोई आ कहो है। भाभी, मैं तो तड़कै ही लिकड़ू हूँ अर शाम नै आके घर नै बड़ू हूँ, अगला मन्नै मिला ही कोनी किसे भी टाइम। वो लोग नू कहा करें ना, सब किमे छोड़ सकै है, पर अपणा ब्याहेड़ा ना छोड़ै। तूने वो एक काम कर राख्या है, मैं ब्याह कै आ री, मेरे कानी ना देखता, मेरा होणा भी ना होणा बराबर हो रहा है इस घर में तो। तो भाभी, तू तेरे ऊपर क्यां तै लेण लाग रही बात नै? तो मैं किसके ऊपर ल्यूँ, नू तो बता दो। एक उननै कह सकूँ हूँ, अर जब उसका मुंह माथा फूकूँ, अगला किमे सुणता ही नहीं। उसनै तो बस एक चीज दिखै, वा पत्थर की मूर्ति। उन्नै दिखै और किमे भी ना, माँ बाबू ना, ब्याहे थे ना, टाबर टिकर किमे ना चाहिए उसनै। अर वा कौन सा खाण नै दे देगी वा पत्थर की मूर्ति उसनै? मैं तो नू कहा करूँ, सारे जणे चालां अर उसकै आगे बैठ जावां, देखां किमे खाण नै दे दे तो, रुपया धेली दे दे, दुनिया कर्जा मांगै है। काम करना पड़ेगा अर अपणे घर में काम करी पार पड़्या करै। ये ठाली आदमी है काम होया करै, उड़ै जाके पत्थर पूज ले, उड़ै बैठ जा, यो कोई काम थोड़ी है। वा बात तो सही, पर थामी नै बेरा है, इन्नै किमे कहो ना तो सिर ना आवे ये। इन तै घणा कोई ज्ञान आला आदमी सै, सारा ज्ञान इन्नै भर रहा है। अरे माँ कहो है तो माँ की मानना कोनी, ऊपर का मारा कन्ना ऊपर का अगला। कोई ना, अपणा बात करण तै के फायदा, किसी दिन एकले पाऊंगे ना, सारे बैठ के समझा देंगे किमे दिमाग में आओ तो। मैं हूं ना स्यामी बोल सकूं, बड्डा रह गया। तड़कै नै किमे कहूंगा तो थम भी नू कहोगे कुलदीप तेरे तै बड्डा है। मैं क्यां नै कहूंगी, मन्नै के दिखता कोनी के सही है के गलत है। ठीक सै भाभी, समझा दिए। मैं तो को समझाऊं ना, समझेगा तो आप समझ जाएगा, उजड़ेगा इसका उजड़ेगा। मैं एकली क्यूकर क्यूकर बसा लूंगी। आ गई तू? हाँ, चाल पड़े। सुना के? हाँ। माँ का ध्यान रखिए, मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ। अच्छा, ड्यूटी पे जाओ हो? उसकी तबीयत आज किमे ज्यादा ही डाउन है। दवाई दे दी थी के? हाँ, दवाई तो दे दी थी यार, एक खुराक अलग तै काढ़ के धरी है स्लैब के ऊपर, वा दे दिए। मैं न्यू कहूँ थी, जब माँ के इन गोली तै आराम ना हो तो किसी और डॉक्टर के दिखा लो। अरे एक हफ्ता रुक जा, इब ती उस बडली तै समझाई थी, इब तेरे तै समझाऊंगा, थारा ही लगा रहूंगा। ऑफिस में काम किमे सही कोनी जनता है ना। तो आराम तै बोलो, इतने छो में क्यों बोलो हो? मैं लेट होने लग रहा हूँ। आप तो अपना झोला ठाओ और चले जाओ हो, दुनिया की तो हमने सुननी पड़े है। तो इब काम भी छोड़ दूं के? तो काम छोड़े कौन क्या है? कमाई आप सारी बात उल्टी ले जाओ जबकि जावे। मैं भी अपनी ड्यूटी छोड़ दूं, फिर देखूंगा कुकर घर का खर्चा चलेगा। तो फिर काम तो करना ही पड़ेगा, शान दिखाओ के? शान दिखाने की कौन सी बात सै? एक तो मोड्डा बन गया जाके उड़ा। वाए बात तो मैं कहने लग रही हूँ, मेरी बेबे बीमार हो रही, उसने दिखा दो, के बेरा ठीक के हो जा। अरे वो देखा तेरी बेबे ने, किते ढंग का हॉस्पिटल में ले जाके दिखा दे उसने। जै किमे सै ना, तो क्यों हांडे वो मंदिरां में धक्के खांदा? अपने घर ने बैठ जा, घर ने संभाले। अरे तो मन्ने तो बेरा इस बात का, लेकिन और भी कोई समझे? सारे समझ रहे हैं, बस उनके दिमाग में ना आ रही बात। और आप आओगे छोटे, कहंदे भूंडे लागा। उसके दिमाग में नू कोनी आवे, उसके दिमाग में जिब आओगी, लोगां की लत्तां की लागेगी ना किते तै, अच्छी ढाल तै, जिब मान जाएगा। उनके ना लागे किमे, गली में तै लिकड़ू ना, सारी लुगाई मजाक बनावे है। के कहूँ, मजाक तो अपना बन गया, उसका किमे ना होया। अपने जावे है सवेरे पहले, शाम ने आ जाए मुंह ठा के ने। के करां इब? तेरा तो गली गली में मजाक बनाया, उड़ा ऑफिस आते ही रुख के पाट रहे हैं, तेरा भाई बाबा बन गया, बूझां पाड़न लग गया। मैं के जवाब दूं उनने? मने ना बेरा, बस ठीक सै, दिमाग मत ना खराब करो, जाओ अपनी ड्यूटी पे। ठीक सै। वो तो सारा दिन का एक ही कलेश हो गया, के करां के ना करां, समझ ही ना आंदी। आज है ने मंदिर में लेट हूँ। हे बाबा, राखी टेकी। बेरा कोनी कद बुद्धि आवे घर क्यां ने भी। ले भाई। होगी भाई तेरी पूजा पाठ? बाबू, पूजा पाठ तो होगी, के बात? अरे बात के हो थी, तू 24 घंटे इस पूजा पाठ में, मंदिरां में लाग्या रह, और भी किमे काम होंगे भाई घर में। बाबू, और काम सारे करण तो लाग रहा हूँ, ये क्या भगती ए करण लाग रहा हूँ, इससे थमने एलर्जी है के? अरे कोई 24 घंटा में होया करे 5-4 मिनट की ठीक से राम के नाम ले लिए, फिर अपना काम धंधा करो घर का, खेत का। न्यू थोड़े है, इस में बड़्या रहो सारी हाण। काम के टाइम पे काम संभालण लाग रहा हूँ, भक्ति टाइम पे अपनी भक्ति करण लाग रहा हूँ। मैं किसी ने सेधा तो कोन्या। करण लाग रहा है भाई काम। वो कुलदीप से, वो तो अपना कंपनी में चल्या जा है, तू इस पूजा पाठ में लाग्या रहे। मैं हांडे जाऊं कदे घर नै, कदे खेत में, कदे पानी लावण ताईं, कदे रिश्तेदारियां में। बुढ़ापा में मन्ने यो ही करना है के? तो बाबू, थारे ते कह तो राखी है, तम राम ते बैठ के राम के नाम रटो, जो काम सै वो मैं कर लूंगा आप। हाँ, हमने और लगा दे राम के नाम रटण में, सारा कुणबा लाग जाओ और फिर कटोरा ले लो और भीख मांगो गामी गामी हांड के। बाबू, इसी बात ना है, इसने देना से और देण लाग रहा है अपन, अपना दाना पानी सुथरा चलण लाग रहा से। लोग तो जले हैं, मन्ने बेरा था, लोग भगा के जावे हैं। अरे मन्ने कोई कोनी भगावे, मैं तो अपनी आंख्यां देखण लाग रहा हूँ। तड़के उठदे आड़े जोत बत्ती करे, फेर मंदिर में चल्या जा, फेर दोफारे फेर उड़े खड़ताल बजावे, सांझे फेर तू जोत आगे बैठ जा है। काम कब करेगा भाई? तो बाबू, चोरी तो ना करदा, किसे घर डाके तो ना मारदा, राम का ही नाम लेऊं हूँ। तो राम के नाम लिए तो घर ना चाले भाई, घर तो काम करे चालेगा। अर मेरे बूढ़े हाड हो गए, मैं कितने दिन करूँगा? थामने संभालना है यो घर। अरे बाबू, मेरी माने ने तो चाल, खाटू श्याम जावांगे, तड़के जावांगे, परसों जावांगे, गेला चाल म्हारे। अरे मेरा कोनी टाइम कित्ते जाण का, काम इतने हैं मेरे तै कोनी संभल रहे, अर थम सारा कोनी लगाते। मैं के करूँ भाई, मैं तो मजबूर हो रहा हूँ। तो फिर मन्ने मजबूर क्यों करो थम? थाम नू चाहो या भक्ति छोड़ दे, अरे या मैं छोड़ूं कोन्या, बस एक तार लाख ते। तो छोड़ण की कौन कहवै है? मैं तो न्यू कहूँ कि मैं हिसाब सिर की भक्ति कर भाई, पाछा अपना काम कर। यो ढूंढ थमने बसाणा है, जो किमे फायदा होगा थारा होगा, नुकसान होगा थारा होगा। बाबू। हम तो और कोई साल से जी लें। बाबू, मन्ने थाम एक बात बताओ, कौन सा नुकसान होया अपने आज ताई? अरे नुकसान ना होया तो फायदा भी के होया है भाई? क्यों, फायदा क्यों कोनी होया? कुलदीप ने कै चक्कर काट लिए थे, कै इंटरव्यू दिया था, ना लाग्या नौकरी, अरे डेढ़ देसी लाग गया। अरे तो वो अपने दम पर लाग गया था, इसमें भक्ति का के रोल हो गया भाई? तो बाबू, थम के कहना चाहो, थारी आखिरी सलाह बता दियो मन्ने। मैं तो न्यू कहना चाहूँ हूँ, थम दोनों भाई यो काम संभाल ल्यो अर मेरी जिम्मेवारियां तै पंडा छुटवाओ भाई, बस। ठीक सै। इब होगी तेरी भक्ति, इब खेत में जाओगा? खेत में जाऊंगा, पहले मैं मंदिर में जाऊंगा और फिर सीधा खेत में जाऊंगा। फिर तो जा लिया तू खेत में, मंदिर में तो उल्टा आ जाएगा सांझे करके। ले बाबू, संगत आ रही सै, उन तै मिल आऊंगा, दूर दूर तै आ रहे हैं। कोनी, हमने देख लिया, म्हारा बुढ़ापा खराब होणा है। हमने तो न्यू सोची थी, मखा ले बालक गाभरू हो गए, इब हमने आराम मिलेगा, पर ज्यों ही बालक गाभरू होए, हमने तो और दुख हो रहा है। बाबू, किमे दुख कोन्या, थोड़े दिन रुक जाओ, और 16 दिन आ जाएंगे, थोड़ी बहुत करड़ाई रह रही, वा टल जाएगी। जा, जा मंदिर में, देखूं तै खेत में जाओगा कि ना। जाऊं हूँ। बताइए, उम्र इसकी भगताई करण की सै, काम करण की सै? भगताई करया करें बुढ़ापा में, ठीक सै सारे काम निमट गए, बालक ब्याह थ्या दिए, करो भक्ति। न्यू थोड़े है जवानी में अपना भक्ति में बड़ गया। एक बात है लुगाई, तेरा किसे टेम माथा नहीं टिका घर नै, ठीक सै, तेरे पाँ तो न्यू चल ही जा है। मैं घर नै ना 1.5 घंटा बैठ के आ गया, मेरा कोनी जा रही है, और तू आड़ै घेर में जामण खाण जा रही है। अरे बा पाके कोनी है ये। तो घेर में भी के मैं काम करण आई थी? के काम करण आई थी? देखी घास कोडर खड़्या है यो। फिर घास नै के मैं खा लूं? घास लेगी डांगरां तै, इब कितना लेके जाऊं और? अरे तू ये पाड़ के तो घेर दे, इसमें सांप रहे, कोई और रहे, किमे गभेरा रह जा, तेरा लड़ गया ना, भगवान की कसम, मैं तो फेर कोनी ब्याह जाऊंगा। तू सै पागल, काट के क्यों गेर दूं ना? रोज काम आण लाग रही, लड़ा द्यां तूड़े में। या बात तेरे बाबू तै ना बताई तने? क्या की? अक बटेऊ पागल है। के बकवास कर रहा है? बकवास कर रहा है? ये तू पागल गया है? अरे तेरी माँ तो जमा मेरे जाऊँ जी लाड लड़ाई जा है, इसा तो बटेऊ ही कोनी होने का। हमारी छोरी ने देख किसा बटेऊ मिला, सुथरा, बढ़िया, चाल चलन का ठीक है। डट जा, रहने दे। के बात है? अपने आपे बड़ाई मत मारया कर अपनी। रहने दे, लोगां की कही कहूँ मैं। हाँ, मैं तो एक आधी जामण देखूं थी, पर ये तो काची पड़ी ही। अरे जामण तो नी बेरा कुण खाया करे हैं। कौन? रहने दे, फिर तू छो में आ जाएगी। बता दे नहीं बे, कह दी ते। अरे किसी का शुगर हो रही होवे, ठीक है, किसी के पेट में ये बाल जा रहे हुए हैं, ठीक सै, वह खाया करे सैं। फिर ठीक सै, पहला ही खा लेंगे, शुगर ना होगी। घणिया कही मतना सोचा करे, तू क्यां तै बीमार कोनी हो, इस राम तै कोनी मर रहा है। अच्छा, तू मन्ने मार कै राजी है, इस राम तै ना मरे। अरे भली लुगाई, मन्ने न्यू ना कही अक तू मर जा, फिर तू तो सारी बार उल्टी सोची जा है। कहण लाग रहा रे, इस राम तै ना मरे। ठीक सै, वो तो सारी और मेरे ते दूसरा आओगा उतर कर राम। सारी बात छोड़, मैं तो आया तो न्यू था अक चल बाजार में चलां, तने मैं किमे दिवा लेता थोड़ा बहुत सामान। अच्छा। हाँ। चल फिर। फिर मैं 4-5 दिन बाहर जाऊंगा। क्यों? काम है बाहर कोई। चल ते थोड़ा घर का सामान भी लेके आना है। घर का सामान भी ले आइए, और तेरे दो चार सूट ले आइए, दो साड़ी ले आइए। ठीक सै। हाँ, मैं जाऊंगा यूपी में। सही में 4-5 दिन तक जाओ? हाँ, हाँ, यूपी में जाऊंगा और भैंस ले आऊंगा दो। ये रही दो भैंस अपना पहला ही। अरे यार, ये बेच देंगे, तू समझा कर ने, वो बढ़िया बढ़िया दूध की बताओ है। अरे किमे लगा वो लाग जाएगा, किमे खाई पी करांगे ना, जिद्दे कोई दिन जीवांगे, ना तो हो लेंगे अड़ चल दे। या बात तो सही कह है। फिर तू समझा कर जज्बातां ने, देख यार, किमे खा लिया कर, देख क्यूकर होती आवे है। इसी ठीक सूं मैं, के करूंगी घणी मोटी होकर। अरे कम से कम मेरा तो बराबर की हो जा। चल तू, बाजार में चलांगे, चल। के बात, आड़े किमे बह है? बह की के बात सै, चल फेर इबे, तू कहण लाग रहा तू, मैं जाऊंगा। आ जा। फिर किमे आराम सै के ना इस एलर्जी में? हाँ, इब तो किमे सूखी सूखी सी हो रही सै, ना तो छाले हो गए थे बहुत कसूते ये देख। इब तो फर्क पड़ रहा है ना, पहले तो कलबलावे थी, इब तो सूखण लाग रही है। चरमराट बहुत होया करदा, इब तो ना दुखदी या। मन्ने तो सै किमे लत्ता कपड़ा भिड़ जा सै तो हो सै, ना तो कोनी होंदा। मन्ने डॉक्टर ताईं भी कही थी, मखा भाई दवाई बदले, दवाई बदल दे, घणा है फर्क तो कोनी, बाकी सै किमे 10-20 परसेंट। मन्ने के करणा, दो दो बहू सां घर में काम करण आली, पड़ी रहूं खाट में। घाम में तो हांडणा पड़े तो घणा दर्द हो इसमें। ना, ना, घाम में तो हांडिए भी ना, अर गर्द पर्द का काम ना करिए ना, फेर और दूणी फैल जाएगी है। सही कह सै, कर ले साफ। हाँ, दवाई लगाती रहा कर। रोटी राटी खा ली के ना? मैं तो लगा लूंगी। खा ली मन्ने तो रोटी तड़के ही बासी। खांसी और होगी, कल मेहमान रहे थे, हाँ। चूल्हा ढकती, वो आप ना कर लेंगे, तेरे तो आप रोटी खा लो, रोटी खा लो। मन्ने तो बेटी तड़के ही खा ली थी दही रोटी, ठंडी है, इब तो कोन्या भूख। तो बाबू ठंडी क्यों खाई तुमने? मैंने गरम बना रखी थी अभी। ए बेटी, मखा ताती बेरा ना कब पुआएंगे, ये रात की बासी धरी है, खा लेंगे, के बिगड़ जाए इनका। थारा बाबू कदे तो ऐसा सूधा सै, सीळा ताता मिल जाओ सै, खा के पेट भर ले सै। और ना दोपहर तक कालजा कटे, फिर भूखेगा, मन्ने खेत में जाणा था। माँ, थारा भी दवाई का टेम हो रहा है। ए वा खांसी आली दवाई ठा के ल्या दे, मेरा खांसी हो रही सै। अर या तो ठीक होएगी, थोड़ी बहुत रह रही सै, हो जाएगी। देख ले, थोड़ा आराम होते ही न्यू कह सै ठीक होगी। डॉक्टर ने जो कोर्स बताया है वो पूरा कर लिए ना, फेर फैल जाएगी या। ना, ना, पूरा ही करूंगी। हाँ। बाबू, वो घणा बड़ा भगत बन रहा, उनकै लगवा लो झाड़ा, के बेरा आराम ही हो जा। ए बेटी, झाड़ा तै बीमारी ठीक होया करे के? बीमारी तो डॉक्टर कै जाए मिटेगी, दवाई लगाओगी जब। बाबू, वो सारे गाम का इलाज करण लाग रहा, वो खुद के घर का इलाज ना कर सके के? ए मन्ने तो नुए लागे सै, हांडी जा दुनिया की खामखाई बीमारियां टोंदा, या मेरे खातर भी लिया है किसे न किसे पे। ठीक सै माँ, दवाई लेके आऊँ, दवाई ले लियो। ले दे बेटी। ये टिंगर का भी करड़ा काम हो रहा सै। ये टोंड रहे हैं। इन तै कोई बीमारी ठीक होया करे के? ये गाम ने तो आप बहम पा रहा है। गाम भेड़ चाल सै। अर तू मिर्च मसाले मत खाइए, कदे इस जीभ के स्वाद में खा ले मिर्च मसाले, डॉक्टर ने बंद बताए सै ना, ठीक ना होगी। दलिया बनवा दूंगी आज। हाँ, दलिया दूध में घोल कर ले लिए। ठीक सै। ये मैं जा आऊँ, रोटी खा ले तू भी। जा आ के, वो बीर सिंह आया था, न्यू कहा था एक बार भेजिए कृष्ण ने, किमे काम होगा, जा आ उड़े। अरे काम के, वो न्यू कहा था, एक गमीणा चालणा है, कोई छोरा छारा देख के आणा है। मखा तू ही देख यार, मैं के करूँगा? अरे न्यू बोल्या, तू फिर भी स्याणा माणस है, राह की बात बताओगा। लोग न्यू कह दे हैं, इसने तो अपने दोनों छोरे लपेट लिए, इब इसने किमे काम की कहां ना, तो नाट ज्या सै। जब तो नाट्या ना जा, मेरा तो जा आइए। ले तो खा ले दलिया दुलिया, हैं? ठीक सै। अब भगत जी राम राम। डाटिए दे ना, डाटिए, डाटिए। कड़ै सुसाओ हो? भाई, कित जावां थे? अपणे तो दो ही ठिकाणे सै, कै तो घर नै, कै मंदिर में। मन्ने तो न्यू सोच्या, वही दो ठिकाणे बताओगा। कौन से? इब कोनी कहना चाहूँ, ठीक सै, मंदिर में जा भगत जी। फिर मेरा भी एक छोटा काम काढ दे ना। छोटा काम? क्या हो गया, बता? हाँ, मेरा 1,30,000 पे लात लागे है। जब भगत जी सलाह बैठ जाओ तो बताइए, पक्की कर दे हूँ, डोंडरे मारे। ओ भाई, जिसी आओगी उसी बताई दूंगा। इसा तो मैं न्यू सै कोनी भाई, बड़ा तांत्रिक सूं। आण नै तो सही आ रही है, दोनों की दोनों बढ़िया सै, सही है। सही है फिर, दोनों। हाँ, अरे एक के कहण लाग रहा है? उनमें तो एक सलाह कोनी बैठा रही। ओ भाई, बात ने घुमावे ना, जो बात सै ना वा बता दे। वैसे, ये तन्ने ना बेरा पाट्या, आगे सिस्टम के है? ओ भाई, रहण दे, क्यों साचली कुहाओ यार मेरे पे? साचली कह दे फिर। अशोक, मन्ने बेरा सारी बातां है, फिर तू अपणे मुंह तै बता देगा ना, ठीक रहोगा। तन्ने रुक्का मारा था ना, मैं ओड़े समझ गया था के बात सै। एक बात है भगत जी, कई कई कोसां की जाणै है मेरे हिसाब तै तो। बोले रुक्का मारे थोड़े समझ, फिर मन्ने उठे तै हटा दे, अक तेरला काम बण लिया भाई, जा। अशोक, जब कोई राम के नाम लेंदा हो ना, उसका मजाक कोनी उड़ाया करे, नहीं उल्टी पड़ जाया करे बात। थोड़ा खा के आवे, ठीक सै, उल्टी भी क्यों गिरे? मैं तो न्यू था, मैं यूपी तै दो ढांक ले आया था, वा एक तो थी देहधारड़ी, अर एक मारा पछंडे, सल्ला ना बैठांदी। वा बिठावे भी कोन्या सल्ला। क्यां तै कोन बिठावे? जते ती बता दी, उसने उल्टी टपा दे, ठीक रहोगा। नी वा तेरे 1.30 की कहन तू, 2.60 में पड़ेगी जाके ने। एक बात बताऊं, उन तै भी बड्डा कसाई मैंने लिए। हाँ, चारों तो उसके बांध दूंगा पां। और पाछे? और पाछे लटकाऊंगा उसने कड़ियां के। और फिर मारूंगा धार, दिखा किस तरह कोन देगी। रे भले माणस, ऊपरा ने पैर करे पाछे कौन सी ढाल धार दे है? अरे पां तो नीचे न रहा यार, ले बस बन लिया भगत जी। एक बात है, क्यों तू घर का नाश करण दे रहा है? अरे क्यों उठ जाई बंदर में बेइज्जती करवाया करे है? क्यों तेरे घर कमा के कोन खाया जा? थारा घर ना तो मानदा कोन्या। अच्छा, मंदिर में दूध कड़ तै जा है, म्हारे घर तै जा है, उड़े चा ठोकण ला रहा। एक भैंस तो थारी दूध कोन देंदी, अरे एक देवे 5.25 किलो, उसका थारा घर में गुजारा हो सै, कड़ तै पुचाओगा दूध तू? 5 किलो दूध तो देवे है ना, म्हारा मेरी बहू पीनती ने, मेरा बाबू पीनता न दूध है, मेरी माँ लिया करे थोड़ा सा के, और 5 किलो थोड़ी पी जाएगी, 3 किलो तो मंदिर में जा है, थारे बरगे मुड्डा खातर। हमें उड़े मंदिर में ने राम नाम रटा, तेरे दूध का भरोसा ना बैठे, कहीं सोचा भाई मेरा दूध बाट देखते होंगे। देख, मन्ने तो लाग्या तेरा फचोल, ठीक सै, राम नाम रटा हाँ। अरे राम नाम ने न्यू रट लियो था मैं, माणस देख, नहांदा नहांदा राम का नाम ले दे, रोटी खांदा खांदा ले ले, ठीक है, अरे घास पाड़दा ले ले, जा किसे ने राम का नाम लेना हो ना, तो सुथरी ढाल जांडी के तले बैठ के ले ले। फिर ना, हमने तो चोचले चाहिए, मार लिया बड़ा पानी, ठीक है, मेरे हिसाब से नहाई हो गया पंद्राड़ा, ठीक है। मेरी बात सुन, मन साफ होना चाहिए, कपड़े की कोई जरूरत ना होंदी, समझ गया? उफ, ठीक सै भगत जी, देगी तो दे देगी डांग धार ना, आप क्या तय कराओ। अरे वा तड़का मरेगी, वो चाह दिया गले की उल्टी, ठीक रहोगा, ना तो बैठे इधर 2.60 में। माँ, तू भाई ने भेज दे, मैं कोई दिन उड़ै आ जाऊंगी। हाँ, तो मेरा जी कोन लाग रहा है, सब दिन कलेश रही जा है। हाँ, ठीक सै, कोई नी, कह दिए भाई ना आ जागा लेण खातर, हैं। ठीक सै माँ, भेज दिए। कित जाण की तैयारी कर रही है? ए, मैं घर ही जाऊँ हूँ। घर ने के करेगी? तो अड़ै तने बेरा कोनी, किस तरह रहूँ, किस तरह नहीं। तो सवेरे ते लेके सांझ सी टेंशन में कटा यो पूरा दिन। तो फिर घर ने जाए पाछे के सर जाएगा? आना तो पड़ेगा। कोई बात कोनी, 4-5 दिन रह आऊंगी और सा जी हो जाएगा। अड़ै बैठे बैठे के है, किमे कोनी। हाँ, सही कह है। किमे काम धंधा सै कोनी, सब दिन मैं लागी रहूँ हूँ। जावेगी घर ने, ऐश है तेरे तो। हाँ, तो फिर के बात होगी? एक आधा काम तू कर ले, एक आधा मैं कर लूंगी। सारा कौन सा तू एकली करा है? काम करेड़ा याद आओ है, कद करा था अर कद नी। ठीक सै, तू अपने घरा जा, मैं अपने घरा जाऊँ हूँ, सही हो जाएगा फिर काम। के बात जीजी, मन्ने कह दिया आज, तो तेरा भी जी कर गया, हाँ, मैं भी घर ने चल जाऊँ। क्यों, कै साल हो गए जिब तै पहले ना गई तू घर ने? 2 ही साल तो हुए हैं ब्याह ने, कि 50 साल हो गए, इतनी बात मारन लाग रही। हाँ, तो मैं ना आई तेरे धोरै, ठीक, तू यही चाल के न, अर के दिमाग खराब करने खातर आई थी। बस तेरे में दिमाग है, और किसी में के दिमाग है? बात मरवा लो कितनी है, काम ना हो तेरे पे। हाँ, तेरे के दिक्कत है, मैं मेरे घर ना बात करूँ थी जिब। हाँ, काम की कहते ते फंड हो जाए शुरू, मेरे पर ना हो काम, मेरे तो सर दुखे है, मेरे तो सारा काम नहीं हो जाए के यो? तो नू तो तड़के बता दे। समझ गई? तू करे के, नू तो बता दे। ना कर दी ना काम तो ठीक सै, आगे तो मैं करूँ भी कोनी। तने सारा नाम ले रख्या कि मैं करूँ सारा काम, तो आगे तू ये कर लिए, मैं ना लगाऊँ काए काम का हाथ। हाँ, बस आगी ना वाए बात, तू तो चाहवे नू है कि मैं काम ना करे घर का, सब दिन बस बेड पे बिठाई बिठाई तने पूजी जाओ, यो खा ले बेबे, यो खा ले, है ना? तन्ने और तेरे खसम ने हराम की खाण की आदत पड़ रही है, कितना आवा हराम का। तो मन्ने के कहा है, उसने कह दिया कर वो आओगा जिब, मन्ने तो घणा ए कह लिया, उसके ना समझ में आंदी किमे भी। हाँ, किमे कह तो माने जा अगला, किमे कहो तो कोनी। आण दे उसने शाम ने, मैं बताऊंगी उसने। मन्ने भी शौक ना है कि दुनिया का मुंह तै किमे किमे बात सुनूं, ठीक सै? तड़के लागू सुनाण ने। सिर के ऊपर का जाओगे सारी बात। सुनावर तो ये दिन ना आवर। हाँ, ठीक सै, तने सुख आ रहा है ना, जिब तू कहवे है, तेरे में दुख आओगा, पाछे बूझूंगी के बात। क्या का सुख आ रहा है? बेचारा सारा तो घर का खर्चा वो चलाण लाग रहा है, सब दिन घर का काम मैं करी जाऊं हूँ। के करे तो तू? कौन कह तम घर चलाओ, रहण दो, हाथ जोड़ लो कि म्हारे बस की बात ना, म्हारे तै ना चाला घर, बस बात खत्म। तो लिकड़ जाओ इस घर ते, क्यों आंख दिखाण लाग रही है? बुलवा तो रुपया कितना ही लियो चाहिए। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहा है? अरे यार, नलकी लिकड़ रही थी, या घाल ली है, बार बार लिकड़ जाए। सारे काम तेरे लिखे गए के? वो तो जा रहा होगा उड़ै गाम में सिर मारण। अरे तो एक निकरमा हो जा तो के उसके गेल जावां भाई? हाँ बाबू, गेल जावे, मैं तो छिक लिया उसते। कोई ना, वो तो सही सै भाई, इब हम थोड़े उस बरगे बन कोई ना की बात या है बाबू, मेरी उस गेल पार कोनी पड़ै। जितना दिन मन्नै निभाणी थी ना, उतना दिन मन्नै निभा दी। अरे किसी बात करे है बेटा, पार तो अपना परिवार मिलजुल के चलेगा जब पड़ेगी। अच्छा। न्यारे न्यारे पाटोगे तो किस तरह पार पड़ेगी? तो ये मैं एकला कमाई जाऊं, वो हाथ कोन लावै, पड़ा पड़ा खाई जावैगा अर मैं काम करी जाऊंगा। कोई ना, धीरे धीरे समझ जाएगा वो भी। और मैं तेरी गैल रहा। वो कोन समझै, बात सुन ले बाबू, मन्नै कर दे अलग। ना बेटा, न्यू नहीं कह्या करें, मिलजुल के चालण बरगी तो होड्डे कोनी हो। वो कोनी समझै बाबू इन बातां नै, उसका लिकड़ जा टांगी झोला काख में अपणा, तड़कै पहली। उसके दिमाग में तो फितूर बड़ रहा है भगती आला, तू फिर भी समझदार है, तू फिर भी मेरे कहे का है। ठीक सै बाबू, तू ये बात कह गई ना, आखिरी मन्नै वो कर दे है। न्यू सै बेटा, तेरे सारे उसका भी गुजारा हो जाएगा, ना तो वो भी भूखा मरेगा और उसके बालक भी। तो बाबू मन्नै ठेका कोन ठा रखा, सो क्या है का? आपके बालकां नै आप पालेगा, मेरा दम पर ब्याह कोन करवाया उसने। अरे मुश्किल तो मेरी जान नै हो रही है, तेरी सुणूं के उसकी सुणूं, दोनों न्यारे न्यारे चाल रहे हो, मेरी कोए सुणता है कोन्या। बाबू, बात या है, कान खोल के सुण ले, खर्चे रहे हैं बढ़, अर मेरे तै तो मेरा ए खर्चा कोन चालदा, उसका कड़ै तै पाड़ूंगा इब। अरे तू ड्यूटी ड्यूटी करे जा, घर का खेत का मैं आप संभाल लूंगा, इतना तो कर लेगा। तू चाहे किम्मे संभाल बाबू, मन्नै तो तेरे तै बता दी, आप ही अलग, वो अपणे रास्ते अर मैं मेरे रास्ते, समझा दिए तेरी मानना हो किम्मे। अरे मान जाओ, यो गाम तमाशा देखेगा। इतने दिन तो या इज्जत बना रखी, इसनै क्यों खंडाओ हो? हे मालिक, सुणै के? चाय घूंट बनाइए के? शिकंजी बना दूं, गर्मी हो रही है, हार गया हो गया ना? चाह मांगी थी, वा तो दी कोई ना, शिकंजी बनाओगी। समझ जा, मैं के कहण लाग रही हूँ, बातां नै मत ना वो करे तू। मैं तेरी बात नै समझ रहा हूँ। चलो के तो समझ रहा है? जो समझ रहा हो ना तो मेरी बात मान ले। कै दिन हो कहंदे कहंदे, एक बात नहीं मानदा तू। अरे फेर वाए बात बोले, एक बात ना मानदा, कौन सी ना मानी? किसी दिन चल जाऊंगी ना बैग ठा के ना अपणे घर नै, पाछै रोइए करमां नै, फेर ना हूँ एक तर लाख ते। मेरी बात सुन, यो राह पड़्या, कोडे पे चली जा। हाँ तो चाहवे नू है मैं चल जाऊं, तेरे खुले पट्टे हो जाते ना, कोई कहणी सुणनी ना होणा चाहिए। देख, सिर में ना बोले बेकाम में। चाय घूंट कही थी, वा प्यांदी तो प्या दे, नहीं है मन्नै तो बेरा है, मंदिर में जाके पीणी है। बस कबूतर नै तो कुआ दिखै है, अर तन्नै दिखै मंदिर, है ना? घर नै चाहे किसे किम्मे हो रहा हो, तन्नै किसे तै कोई मतलब नहीं। मन्नै तो नू लगे है, घर नै आके मैंने गलत कर दिया, और मंदिर में बैठा रहूं, ठीक रहूं है। हाँ तो फिर क्यों आए घर नै? कौन न्योंदा दे के आया था कि घर नै आ जा तू? कै साल हो गए मंदिर में जिंदगी काटी होगी तन्नै। अरे तो इब अपणा घर नै भी नू सोच के बड़ना पड़ेगा के? हद है भाई इस लुगाई, कोडे में देख लो या लुगाई की सुई सौ पर जाई रहे है। तो और क्या करूं? आराम तै कह दिया, तेरे समझ में ना आवे, कै साल काट दी तन्नै। क्यों लड़ाई कर रखी तुमने? सारा दिन यो ही काम है कि तुमने? इस घर में रहे लड़ाई रही है और रहे ना रहे किम्मे। जिंदगी खराब कर दी ना मेरी, लड़ाई होगी। सुख के दिन तो कोई देखे कोनी। कौन सी जिंदगी खराब कर दी? सुख तै टेम काट रही है तेरा। के टेम काट रही हूँ? वो मन्नै बेरा, दुनिया नै बेरा, क्यूकर टेम काट रही, क्यूकर नहीं। ये सारी बातां छोड़, जै ताऊ तुम इतने ही बड़े भगत हो, फिर बेबे नै ठीक कर दो ना, सारे डॉक्टर नै जवाब दे दिया। डॉक्टर जवाब देंगे आप ही। तो तुम इतने बड़े भगत रे, पूरे गांव का इलाज करो, मेरे बेबे नै भी कर दो ठीक। ए, किम्मे कोनी होवे इलाज उलूज, फंडे खिंडा रही और किम्मे कोनी। आ दुनिया बातां मारी इसकै। यह तो बात है, जब घर के बात नै ना माने ना, तो बाहर का कोई ना मान्या करे। घर क्यां नै बेरा होगा, म्हारा टाबर कड़े जा अर कितना पाणी में है, तो मेरा मुंह तै मत ना कहवावे। सारा गाम कह है तेरे बारे में तो। अरे गाम का के है, गाम तो कुछ भी कह सके। या भक्ति मन्नै गाम वाला खातर ना कर राखी, मन्नै मेरे खातर कर राखी, अपणे परिवार खातर। तो ताऊ, इस परिवार खातर तुमने भक्ति शुरू करी है, तो मेरी बेबे भी तो इस परिवार में आवै है, उसनै कर दो ना ठीक। किसी बात करे है, वो उसके भरोसे घड़ा ना लाग्या करे। बस, बढ़ा ली, कह ली। तो और क्या करूं फिर? भाई, या तो म्हारा नाज का बड़की, ठीक? जो थारा खेत में जांडी थी ना हनुमान की, वा पाड़ राखी सै, और वा नहीं और लग गई ना, इतना ठीक ना होवे। तो ताऊ, उसके तो हनुमान ताऊ तै रपिये दे दिए थे हमने। ये माणस की ना कहंदा मैं, हनुमान और भी सै। अच्छा, इब आगी मेरे किम्मे समझ। कोनी, ठीक सै, फंडण में गेर आई और किम्मे कोनी। तो हाँ, बेबे ये बात सै, करमां नै रोऊं मैं मेरे। कोई बात ना, आगे आ जाएगी आप ही। भाई थारे घर क्यां नै कह दिए, जांडी लगा दे खेत में डोला पे, अर हो जाएगी ठीक। ए, किम्मे ना लगाइयो, अपना टेम खोंडोगे, रपिये लगाओगे, इसके कहने तै के हुआ है? चाय घूंट मांगी तेरे पे। ताऊ। कड़ै की बात ले जाए, कड़ै गेरी सै। हाँ तो मंदिर में जाकर पी लिए जा, मैं ना बना के दूं। ताऊ। बस। मेरी बेबे पक्का ठीक हो जाएगी ना? भाई कह दी ना, ठीक हो जाएगी। ठीक सै ताऊ, मैं आज ही मेरी माँ ने करूँगी फोन। कर दिए फोन। बेरा कोन्या इस लुगाई के है रे पैर तले, कोई बात साची नहीं माननी। ठीक सै, ना मानी, मेरा के लेगी। हे भगवान, शीश न्यारी महाराज पाया। ताई राम राम। हाँ, राम राम बेटी। के ज्ञान है ताई तेरे? बेबे, ज्ञान का तो तन्ने बेरा है, जुड़ी पड़ी सूं कितने दिन होगे, पर आज हामी ने झाड़ा लाया सै। देखां, लाग जा तो सत पता सुन ले तो यो भगवान मेरी भी, मैं भी हांडण फिरण लाग जा। ए ताई, झाड़ा तो ठीक ए लगाओ है, अर म्हारी भैंस की भी बताई थी, अक या तो मरेगी, म्हारी भैंस तो मर ए गई। हाँ, कदे मेरा भी इसा ए झाड़ा लगा गया हो, हो जाऊं प्राण पां। ए ताई, किसी बावली बात करे है? हे देख, पाणी बाहर चालण लाग रह्या सै। ए मनीषा, ए प्रीति, ए पाणी खाली चालण लाग रह्या, खिंडण लाग रह्या यो। अरे, ये इसने मत बंद करो हो। धरतियां में खिंडण लाग रह्या सै। वाह भाई वाह, के खा लिया आज? के तो जुड़ी पड़ी थी खाट में, अर इब दौड़ मारण लाग रही है। मन्ने तो किम्मे ना खाया, अर ना मन्ने परहेज तोड़े। अरे वा बात तो ठीक सै, पर एक कदम में क्यूकर घोड़ी वर्गी होगी तू? यो तो छोरे ने मेरे झाड़ा लगाया था, अर बस दर्द जमा गायब हो गया, अर कती ठीक होगी मैं तो। माँ, जे थारी रामायण पूरी होगी ना, तो मेरी बात भी सुन लो। मैं जाऊँ म्हारे घर ने। ये बेटी किसी बावली, घर ने के करेगी अर क्यों जा सै? तो आड़े के करूँ रह के भी? करम फूट के मेरे इस घर में ब्याही गई मैं। ए बेटी, सारा काम तो ठीक चल रहा है, के बात होगी जी? छोटी मोटी बात घरां में होए जाया करे, इसका मतलब यो थोड़े है झोला ठाकर घरां डिगरगी। बाबू, थमने के बेरा कोनी, जिस दिन इस घर में ब्याही आई थी ना, उस दिन ते विधवा बरगी जिंदगी काटण लाग रही हूँ। इसते फालतू और क्या होगा? बेटी, पहले तो मैं भी इस भक्ति ने, पूजा पाठ ने ढोंग समझा करता, पर इब मेरे समझ में आ गई। अर जरूर इनमें कोई न कोई शक्ति तो सै। हाँ भाभी, इब कोन जाणा तन्ने, अर वो तो हमें गलत समझा करदे। के कहणा चाहो बाबू, नू बता दो। ए बेटी, देख, मेरी बात सुन। इब तो सै ना, अपणे घर में आँखी देख्या चमत्कार होया सै, तन्ने भरोसा कर लेणा चाहिए। अर बेटी, भक्ति में शक्ति सै, अब मेरा तो पूरा यकीन हो गया। क्यां का चमत्कार है? के हो गया? मन्ने बता दो कोई। देख, तेरे आगे न खड़ी सूं मैं, क्यूकर जुड़ी पड़ी थी, अर कितने साल हो गए, खाट में तो नीचे पैर धरया कोन जाया करता। अर आज तो मैं बेटी दगड़ दगड़ चालूं सूं, देख। अर सारी जगह दवाई लेके देख ली, सारे डॉक्टरां ने जवाब दे दिया, बोले भाई म्हारे ते तो जितना हो था हमने तो कर दिया, ये ऊपर आला जाणे। अरे भाभी, बड्डा बुड्ढा की वा कहावत कोन सुणी के, लागणी हो तो राख की चूंटी लाग जा, तो वा चीज काम करगी उरे भी। बाबू, मैं तो डरदी कोनी बताऊं थी, मेरी बेबे भी ठीक होगी। जो ताऊ जी ने इलाज बताया था ना, वो करया हमने, अर मेरी बेबे कती ठीक होगी वे। ले, और सुन ले। अच्छा। भाई सही में बेटा, मन्ने कोन बेरा था भक्ति में इतनी शक्ति हो सै, लेकिन जब ये म्हारी आँख्यां आगे आया सै इसका रिजल्ट, तो म्हारा विश्वास हो गया। पर मैं एक बात कहूंगी बेटा, यो मालिक का तन्ने आशीर्वाद मिला सै ना, तू इसमें दुनिया के खूब भले करिए। माँ, मेरे पे जितना भला होण लाग रहा है ना, मैं वो करण लाग रहा। फिर इस लुगाई का तो बुद्धि में ना पड़ती, इसने को समझावे। श्याणा, मेरे समझ में आ गई, सारी बात समझ में आ गई। इब आगे थम इनकी मैं ना कहूँ, जो थारा जी करे थम वो ही करियो। अरे बेटा, एक बात। हाथ जोड़ूं मैं, छोड़ दूं मैं भक्ति? ना बेटा, भक्ति छोड़नी नहीं है, भक्ति सारा परिवार करेगा। पर एक बात याद राखिए बेटा, कदे भी स्वार्थ मत राखिए इसमें, निस्वार्थ होकर लोगां की सेवा करिए। बाबू, जो स्वार्थ करो ने, थोड़ा लेन लागी पावे। अरे वे एक काम करांगे स्याणी, अपने घर में एक छोटा सा मंदिर बनावांगे और अड़े पूजा पाठ करया करांगे। सत्संग कीर्तन करांगे और सवामणी भी लगावांगे। हे प्रभु, म्हारे ऊपर तने मेहर करी, बहुत बहुत धन्यवाद। न्यू ए म्हारे ऊपर कृपा बनाई राखिए। ठीक सै माँ, मैं हलवा बनाऊँ हूँ। हाँ, बना। बना बेटी। अरे कुलदीप। जा। ना, क्या है जाऊँ घर में, मेरा घर है भला। जा बेटा, तू भी प्रसाद लेगा, देसी लाडू। इब लेके आ। हाँ, जा बेटा।